लइका मन ला फायदा मिलही। अभी तक देखे में ये आथे कि घोषणा कुछ होथे अउ कार्य रूप में कुछ अलग प्रयोग करे जाथे। तो ये सब स्थिति हे, एकर से स्पष्ट नहीं हो पाथे कि राजभाषा के हमर फायदा कतका झिन ला, कतका साल में कइसे ढंग से मिलही। ठीक। एमा हमसे एक खास चीज ये है, आप दृष्टिकोण है आपके, आम जनता, आप राजभाषा आयोग के जिक्र करें, और आम जनता की तरफ से भी आप बताएं कि कोई साफ रास्ता नहीं दिखा। आम आदमी खुद से आगे आ रहे हैं, छत्तीसगढ़ में का कर सकते हैं, यहाँ कुछ बोला। आम आदमी देखो, आम आदमी के कोनो अस्तित्व नहीं होवय। वो ह जैसे देखथे कि ओकर ले बड़े आदमी, सम्मानित आदमी, पद में बैठे आदमी मन जो कुछ बोलथे, व्यवहार जैसे करथे, ओइसने वो आम आदमी ओकर नकल करथे। अउ ओला ऐसे लगथे कि मैं ओकर तीर में जाके ओकरे सही गोठियाहूँ त ओला तकलीफ नहीं होही। अगर मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ त मोला अड़हा समझही या मोला ठीक से अपन बात ला समझाए नहीं सकही वो। तो एकर नाम से जैसे टूटे फूटे ओकर भाषा रहथे, वो हिंदी बोले के कोशिश करथे, अपन भाषा छुपा देथे। तो होना ये चाहिए कि ओकर मनोबल ला बढ़ाए बर जो राज्य शासन के व्यक्ति हे या नेता हे या समाज के अगुवा हे, वो मन ला चाहिए कि खुलेआम अच्छा बने बने जगह में सब ला बुलाए, टीवी में बने बात होय, रेडियो में बने बात होय, व्यापार में बने बात होय, जिहाँ जिहाँ ओकर सरोकार हे ओला, उहाँ उहाँ ओला वो भाषा गौरवपूर्ण बोले समझे के अवसर मिलही, तो ओकर आत्महीनता दूर हो जाही। अब तक फिर ओकर योगदान होही कि भाई वो कैसे बोलही। अभी तो बेचारा आत्महीनता से ग्रस्त रहथे ना, जब बड़े आदमी ले देखथे हिंदी बोलत तो कैसे छत्तीसगढ़ी बोले, जैसे हमू मन ला लगथे कि अंग्रेजी बोलत आदमी देखथन तो कैसे शायद हिंदी ला गोठियाही, ऐसे के संकोच होथे। तो ये तो सही बात है कि जब तक सम्मानित व्यक्ति या पद पावर में रहे व्यक्ति मन नहीं बोलय, ओला खुल के, तो नाटक करे में समझ जाथे आदमी, ऐसे नहीं है। अगर वो नाटक करत हे तो वो ना अजीब टाइप के लगथे कि मोला देखिस त छत्तीसगढ़ी बोलत हे, अउ ओकर फिर अंते में कहिस त फिर दूसर बात बोलत हे, ऐसे नहीं होना चाहिए। ओकर रूप से लगना चाहिए कि ये भाषा के सम्मान करके बोलत हे। नौकर चाकर से बात करे म ओमन समझ जाथे कि हमर छत्तीसगढ़ी गोठियात हमला मूर्ख बनाए बर, लेकिन ओला सम्मान दे बर नहीं बोलत हे, वो जानथे। ये तो जब तक वो बड़े आदमी, समाज के अगुवा मन नहीं बोलही, अधिकारी मन नहीं बोलही, तब तक ये हमर आम जनता के जो आत्महीनता है, वो दूर नहीं हो सके और ओकर से हमला कोई लाभ नहीं मिल सके। आपकी बात से एक बहुत महत्वपूर्ण तथ्य सामने आई कि जैसे रंग भेद होवय, वर्ग भेद होवय, तो ऐसने आत्महीन छत्तीसगढ़ी के जब हम चर्चा करें, तो वो है एक किस्म की स्थापित भेद लगथे। भेद, हाँ। मतलब पहले दिल दूर करे के जरूरत है। बिल्कुल। छत्तीसगढ़ी के जब आत्मसम्मान बन गई, तो गौरव बन गई, तभे बोलही। तभे वो आदमी है, ओकर आत्महीनता दूर हो। ओकर आत्महीनता दूर हो गई। तब तक एमा फिर वही प्रश्न है कि वो अभी भेद के शिकार है। अब एकर नाम खोजे के जरूरत पड़ी, ये कौन से किस्म के भेद है? हाँ। आपके पास से तथ्य तो सामने आथे कि खास किस्म के भेद मौजूद है, हीनता के भेद। हाँ। वो भेद में जियत वो आदमी है, ये ऐसे ये पड़ताल तलाश ऐसे चलत है, वो आदमी है खुद का कर सकता है। आपके दृष्टि तो गांव ऊपर नीचे सब कुछ ही जाते हैं, कुछ वैसे दिखथे का कि वो हीनता से ग्रसित आदमी भी कुछ कर सकते हैं? वो देखो, पहली बात है शिक्षा। शिक्षा के जो बात है, जब तक वो शिक्षित नहीं होही, चाहे समाज शिक्षित करे, चाहे वो स्कूल शिक्षित करे, या फिर कोई धार्मिक संस्था करे या जैसे भी करे, ओकर मन से आत्महीनता निकलना चाहिए। धारा प्रवाह अगर सामने वाला आदमी बोलत हे अउ मधुर लगत हे वो हर, अउ ओकर प्रभावित होत हे, तो ओला छत्तीसगढ़ी बोले म वो हीनता के महसूस नहीं होय, ओला गौरव वो धीरे-धीरे होय लगही। लेकिन जैसे वो शहर के फेर म आही, दूसर व्यक्ति मन के संपर्क म, अउ ओला अगर लगे लगिस कि मोर भाषा ले सम्मान नहीं देही, तो वो फिर नाटक करे लगही, वो खुदे ही।